आज फिर लेट हो गया मैं। कोई बात ना, थोड़े बहुत तो लेट हो ही जाओ। चलो भाई। हाँ, चलो भाई। चलो। रवि, ले, तन्नै जरूरत थी रुपया की? हाँ भाभी, जरूरत तो थी मन्नै, पर आपनै किस तरियां बेरा? मन्नै तो किसे आगै जिक्रा भी ना करया। रवि भाई, तन्नै ना बताई तो के बात सै? इस घर में मन्नै एक जासूस छोड़ राख्या है। जासूस? हाँ, जासूस। पर कौन है वो जासूस? अपणा कृष्णा। अच्छा। ना भाई, वो के बोलण का है? उस आदमी नै म्हारे घर में हर एक आदमी के बारे में न्यू बेरा है, किसनै किसकी कद जरूरत सै, पैसा की जरूरत सै या फिर किसी और चीज की जरूरत सै। इसीलिए मन्नै सारी जिम्मेदारी उस तै सौंप राखी है। इस घर में कृष्णा ए तो इसा इंसान है जिसनै इस घर के हर इंसान की जरूरत का बेरा है। ज्यादा मन्नै किसी की चिंता करण की जरूरत नहीं। सही कहो भाई, या बात तो जिम्मेदार आदमी जिम्मेदारी नै समझा करे। चलां, क्यों लेट होवां? अच्छा, ले ले पैसे। ठीक है। ठीक है। अच्छा जानकी। दीदी, इसका मतलब तो कृष्णा अपणा सबकी बात सुणै है छुप छुप के। हाँ, कृष्णा नै पूरा परिवार जोड़ राख्या अपणा। हाँ, ठीक कहो दीदी। और देखो ना, उसकी उम्र नै देख के बिल्कुल भी ना लागता कि इसके अंदर इतनी समझदारी भी हो सकै है। नौकर जिसा तो लागता ही कोन्या मन्नै। नौकर तो नाम लेके कदे बोलूं कोनी मैं, उसनै तो अपणा तै पालतू सोच राख्या मन्नै। ठीक है, आ जाओ, नाश्ता बना दिया होगा कृष्णा नै, खा ल्यो। खा ले, चल। छोटी मालकिन, छोटी मालकिन, कॉलेज जा रहे हो क्या आप? हाँ कृष्णा, पर क्या हो गया? मन्नै भी लिफ्ट दे दो थोड़ी सी दूर। कृष्णा, तन्नै बेरा ना मैं उस ना जांदी। आप जाते तो कोनी, पर आजकल जो टेम्पो वाले हैं, वे घणे नखरे करण लाग गए। छोड़ दो मन्नै भी। बाकी या तो बता, तन्नै जाणा कित है? जाणा मन्नै बड़े मालिक के ऑफिस पे है, उनका टिफिन दे के आणा है। अच्छा, तो औरां दिन क्यूकर जाया करै, जो आज मेरे पीछे पड़ रहा, मन्नै ले चलो, मन्नै ले चलो। मन्नै कोई बात ना सुणनी, मैं टिफिन लेके आ रहा हूँ, इतने आप गाड़ी स्टार्ट करो, ठीक सै? हे भगवान। ये रहे भैया। देखणा दिखाणा हो रही है महेश, मन्नै वो कॉन्ट्रैक्ट किसी भी कीमत पर चाहिए। अगर इस महीने मन्नै कॉन्ट्रैक्ट नहीं मिला ना, मेरी कंपनी बहुत नीचे चली जाएगी। कंपनी नीचे नहीं जाने देंगे सर। अरे, बहुत टाइम हो गया है, ये अपना खाना खाने का टाइम हो गया है, ठीक सै? लेकिन कृष्णा, आज यो ऑफिस ऑफिस का काम चालता रहे ना, ले। इतनी जल्दी? भाई साहब, आपनै भूख कोनी लगेगी, न्यू बताओ। फिर? तू इतनी जल्दी क्यूकर आ गया आज? Thank you, अरे देखिए मैं। अरे, फोन किसका आ रहा है? अभी साहब खाने खाने में व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद फोन कीजिए। कृष्णा, तू भी यार काम नहीं करने देगा क्या? काम ये खाने खाने का टाइम है, तो खाना ही खाना चाहिए अपन। ठीक। सर, आपको इतने छोटे नौकर को सिर पे नहीं बिठाना चाहिए। खबरदार महेश, आज तक तन्नै इसती नौकर कह दी है, खबरदार, आज के बाद तन्नै इसती नौकर कह दी तो। तन्नै बेरा है, यो नौकर नहीं है, यो मेरे दिल का टुकड़ा है। सगे भाई नहीं है, सगे भाई तै कम नहीं है। खून का रिश्ता होना जरूरी होया करे के? तू जाणे के इसके बारे में जो तन्नै इतनी बड़ी बात कह दी? आज के बाद या बात मत कह दिए। कोई भी जबान सीखण खातर इस दुनिया में 6 महीने बहुत हो है, लेकिन उस जबान का सही इस्तेमाल करण खातर आदमी नै 60 साल भी थोड़े पड़ जाए। आपने आज तक बताया तो नहीं कृष्णा कौन है सर। मैं बताता हूँ साहब कृष्णा कौन है। कृष्णा एक अनाथ है, जो इन देवता नै कचरे के डब्बे में तै उठा के आज इसा इंसान बना दिया। इसकी किसी चीज़ की जरूरत नहीं है इस इंसान नै। सॉरी सर, गलती हो गई, मेरे को पता नहीं था कृष्णा। कोई नहीं, कोई नहीं, आप खाना और मारा दे वाइस। कृष्णा, एक बात बता, खाणे तै पहले काम करना भी तो जरूरी हो है। काम आपां किस लिए करां साहब? खाणा खातर तो करां। आपां यो ही टाइम पे नहीं खावांगे तो फिर के काम इस कमाई का? ठीक है बाबा, ठीक है। कुर्सी पे बैठ जाओ, ठीक सै? मतलब मेरा ज्ञान मत दिया करो ये फालतू की। तू माने कोन्या ना? हाँ? सेहत का ध्यान रख जी, उम्र देखी कोई हो रही है आपकी। न्यू बता, तन्नै खाना खाया? मैं तो फुल सेट हूँ, एकदम फिट खा के आ रहा हूँ। अब खाओ। जा पानी लेके आ। मैं पानी लेके आ। हाँ मम्मी। ना मम्मी, कोनी जरूरत बस। वो दीदी ने दे दिए थे पैसे अब जाते टाइम। तो मैं के करूँ इसा मम्मी, बताओ? अब जो भी इनकम हो दोनों साइड तै, वो यूं की यूं दीदी की तिजोरी में रख दे हैं, ये मैं उनकी तिजोरी में तै काढ ल्यूँ? तो मम्मी, या बात तो इन्हें खुद ने सोचनी चाहिए ना कि दो बहू है तो दोनों ने बराबर रखां घर में। हाँ, मन्ने तो अपने पर्सनल खर्चा के लिए भी उन पे पैसे मांगने पड़े हैं। ठीक है यार, रोब ना दिखाती तो दिखाने लग जाएगी मम्मी। कोई ना सुधर के रहता लंबे टाइम तक, थोड़े दिन के दिखावे होया करें, थोड़े दिन के चोचले होया करें बस। ठीक है मम्मी, देखूंगी मैं एक बार बात करके, अगर बाकी कभी बड़ी बात बन जाए इस बात ना लेके। चलो ठीक है, हाँ ठीक है, ध्यान रखियो, हाँ? बाय। बात करके देखूंगी एक बार, बाकी मन्ने मुश्किल ही लगे है। अच्छा, मैं जो बात कहा करती, उस बात ने सोच के आज कुछ फील होया आपने? कौन सी बात? पैसे वाले? वाह, हाँ, चलो कम से कम इतना दिमाग तो चाल्या। कल से आपां बाट देखण लाग रहे थे, पैसे किस तरह एडजस्ट होंगे, किस तरह लेवांगे, के करांगे, के नहीं। वो तो शुक्र है, चलो उनने पैसे दे दिए, मैं नू नहीं कहती उनने मना करी, लेकिन आपां ने इतना परेशान होने की जरूरत नहीं पड़ती अगर आप अपनी कमाई मेरे धोरे ल्या के रख दो तो। अरे तो कमाई मेरे पास थोड़ी आवे है, सारा हिसाब किताब तो भाई साहब राखे है, मैं कित ते ले आऊं? जब आपके पास हाथ है काम करण ने, तो जुबान भी है बोलण ने, बोल भी सको हो। डायरेक्टली ना बोल सकता मैं। तो वो इनडायरेक्टली किस तरह बोला जाया करे, वो बता दो। इनडायरेक्टली काम चालण लाग रहे हैं ने। ठीक है, सही होया, कृष्णा ने सुन ली, आपां ने पैसे मिल गए। अगर नहीं सुनता कृष्णा तो फिर मन्ने अपनी माँ पे मंगवाने पड़ते, वे परेशान होते। क्यों, उन पे क्यों मंगवाने हैं जब घर ने पैसे रहे? मैंने तो अपनी माँ ते कह रखी थी, घर ने पैसे हैं लेकिन वे अपने कोन्या। समझो इस बात ने। मैं भी के करूं, धीरे धीरे सीखण लाग रहा हूँ ऑफिस का हिसाब किताब, कित के आवे है, कितना आवे है। वो तो है कोनी अक एकदम तो सारा चार्ज मैं अपने हाथ में ले लूंगा। कौन कहे फिर, लेकिन कम से कम उतना चार्ज तो हाथ में लो जितना काम करो। और शायद उन्हें या चीज भी लगे कि भाई साहब ते तो ज्यादा ही काम करते होगे आप। देख, जो लेण देण है, कंपनियां में तो पैसा आणा है, वो सारा भाई साहब का धोरे रहे है। मेरा काम है सिर्फ अकाउंट की डिटेल बना कर। नहीं, नहीं, मैं बताऊं आपने, जो लेन देन है, जो कंपनी के मालिक का काम होया करे, वो तो भाई साहब का काम है, और जो नौकर का होया करे ना, वो आपका है। नू बताऊं ना। तू और ताने मार ले, ऑफिस में थोड़ी बेइज्जती सहन करूं के मैं? फील मन्ने भी हो है ये चीज। एक ही बार बुरा बनेगा इंसान, बार बार ना बनता। जो होगा वो एक ही बार होगा, बार बार नहीं। और अगर कुछ नहीं करोगे तो ये चीज बार बार होंगी। ये बताओ कौन सी बढ़िया है? कोई बात कोनी, टाइम आ जाण दे, टाइम आते अपना हाथ में भी ले लूंगा मैं सारा चार्ज। कब आओगा वो टाइम? 1 दिन, 2 दिन, 2 महीना, 6 महीना? तो इतना तो लगेगा, 6 महीने साल तो। ठीक है, जब तक ज्योति की शादी ना हो जाती, जब तक सारा हिसाब ना ले सकता मैं। ज्योति की शादी होने के बाद जितना बचेगा, या तो न्यारा कर दे भाई साहब म्हारा, और या फिर मन्ने दे दे सारा अभी तक भी प्रॉपर्टी वगैरह, प्लॉट वगैरह जो भी लिए जाए भाई साहब अपने नाम ले हैं। भाभी का नाम है, भाई ने अपने नाम भी ना लिए हैं कुछ। तो फिर फर्क रह गया के उनमें? अगर उनका नाम है या भाभी का नाम है तो कोई फर्क कोन्या। कोई बात कोनी, एक कंपनी खोलण की और कह रहे हैं, वो मैं तेरे नाम खुलवा दूंगा। चलो ठीक है। ये तो खुश? ठीक। ये चाहो थी ना? कुछ गलत कोन चाहूँ थी, तो इसमें अपना ही फायदा है, नुकसान कोन्या। तो ठीक है, मानन तो लग रहा मैं तेरा कह्या, आर्गुमेंट तो कोन करता। ठीक। कृष्णा। हाँ मालिक, बताओ। तेरी ये बात ठीक कोनी। मेरी बात ठीक कोनी? के कर दिया मन्ने इसा? जो तू ये छुप छुप के बात सुणे ना घर में, सही कोनी है ये। छोटे मालिक, मन्ने के छुप के बात सुन ली आपकी? कृष्णा, झूठ ना बोले। वो पैसे वाली बात भाई साहब ने किस तरह बेरा लागी, अगर तन्ने ना बताई तो? तो वा तो मैंने आपकी मजबूरी समझी थी। मैंने सोचा छोटे मालिक परेशान हैं, उनकी परेशानी। मेरी परेशानी मैं खुद दूर करूंगा, मैं खुद बात कर लेता। आज सारी बात तेरे ऊपर आ गई, तू तो भला बन गया। म्हारे ती पागल करवा दे, लड़ाई करवाना चाहवै के दोनों भाइयां के बीच में? कैसी बात कर रहे हो आप? मैंने ऐसा कोई मेरा मकसद कोनी कि मैंने आपकी लड़ाई कराऊं। मैं तो नू चाहूँ बस यो पूरा घर एकदम खुशहाली तै भरया रहे। खुश तू रहण कोन देवे, जो लुक लुक के सारी बात सुणे ने तू, सारी समझूं मैं। और आज के बाद जब तक ना बुलाया जाओ ना मेरे कमरे के आसपास फटक ना जाइए। इसी में तेरी भलाई है, नहीं बाहर का रास्ता दिखाता, टाइम ना लगाऊंगा। ठीक है छोटे मालिक, वैसे मन्ने किमे ना सुना ऐसा। और तू ये छोटा मालिक बड़ा मालिक के कर रहा है? दोनों भाई में फर्क करना चाहवै के तू? मालिक मैं भी हूँ इस घर का, अक मन्ने नीचा दिखाना चाहवै है? ठीक है छोटे मालिक। अपनी हद में रहा कर। कृष्णा। बड़े मालिक। आओ बैठो। बैठ पहला, तू बैठ। ना, ना, आप बैठ जाओ, मैं बैठ जाऊंगा। पाणी ले आऊं आप खातर? पाणी छोड़, बैठा रह। के बात है, मन्ने बात बता। बात? बात तो कुछ कोनी साहब। तू मेरे तै कुछ लुकोण लाग रहा है। तू मन्ने अच्छी तरियां जाणे है। तू मेरे तै झूठ नहीं बोल सकता। ऐसी कोई बात ही कोनी जो मैं आप तै छुपाऊंगा। कृष्णा, फेर झूठ बोले है तू। एक बात बताऊं? तेरी बात तेरे चेहरे का साथ नहीं दे रही है। मन्ने साची बात बता दे, के बात सै? किसे ने कुछ कही है तेरे तै घर में? मैंने आप तै कभी झूठ बोल्या है? कुछ ना, ऐसी कुछ बात नहीं है। मेरे सिर पर हाथ धर के कह दे। मालिक, ऐसी बात। तो बता फिर मन्ने, बात के है? बात किमे कोनी, मैं सफाई कर रहा था औरां की। अच्छा। छोटे मालिक आके मन्ने नू बोले, बोले, तू मेरे कमरा के आगे बात सुणे है मेरी, अर बड़े भाई ने जाके क्यों बताई है मेरी बात? मन्ने तो भलाई करी थी, अब मैं बुरा बन गया, सो मेरी के गलती है? बस इतनी सी बात है, इतनी सी बात के ऊपर तू नाराज होकर बैठ गया? नाराज क्यों होऊंगा मैं? अपना ही घर है यो, नाराज थोड़ी ना होऊंगा। तो फिर किस बात की चिंता है तन्ने? तू जाणे ना बहुत अच्छी तरियां उसका किसा दिमाग है, उसका किसा नेचर है। मेरे में और उसके नेचर में दिन रात का फर्क सै। और मत भूल, जो जगह मेरे दिल में तेरी है, वा जगह के बेरा उसके दिल में ना हो। उसने कुछ कह भी दी हो, वो भी मेरे की तरियां तेरा मालिक है, तो इस बात का तन्ने बुरा थोड़ी मानना चाहिए। कह भी वो ठीक था, हैं? ठीक है मालिक, गलती होगी। उसके हिसाब से सोच के देख, उसने जो कुछ कहा है तेरे तै ठीक कहा है, ठीक है। लेकिन मन्ने बेरा है, तन्ने कोई भी गलती नहीं करी है, तन्ने जो कुछ करया है ठीक करया है। मेरी नजरां में तू बिल्कुल गलत नहीं है, ठीक है? जी मालिक, मैं पाणी ले आऊंगा, बैठो आराम तै, है ना? चल, पाणी लिया। गलत है, रवि ने ये ठीक नहीं करा इसके साथ। कमाल की बात है, जब हमने कदे नौकर समझा ही नहीं, और उसने कृष्णा को इतनी बड़ी, मैं बात करूंगा, अभी बात करता हूँ उससे। ना तो वॉशिंग मशीन में डाल के गया कपड़ा और ना धो के गया, फेर ना कित लिकड़ के जा रहा है, नाश्ता भी मन्ने ही बनाना पड़ा। फेर नू कहेंगे, "कृष्णा बहुत जिम्मेदार है, कृष्णा नू, कृष्णा नू।" पूरे दिन नाम तो उसका नू रटेंगे, ज्यूकर वो भगवान है। इब के करूँगी, कब तो कपड़े सूखेंगे और कब? आण दे आज उसने, मैं लगाऊंगी उसकी क्लास। बहुत दिन हो गए, नू तो यो कति सिर पर के फैल जाएगा। कई बार कर ली इसने ये गलती, एक आधी बार की तो चल जाया करे। मैं भी कोन्या धोऊँ, आके धोगा, चाहे रात ने धोणे पड़ो। मेरा टिफिन, मेरा टिफिन, पर रसोई बिखरी पड़ी है। कृष्णा, कृष्णा, बेरा नी कित है। इसने बेरा है कि कॉलेज में जाणा है, टिफिन तैयार कर दे, पर नहीं, काम में तो ध्यान ही नहीं है बिल्कुल भी। बिना टिफिन जाणा पड़ेगा। ये किसका कमरा इतना गंदा, किस तरह बिखरा पड़ा है, कड़े गया यार वो? देख, के हाल है, आपका कमरा साफ नहीं करा है, बाकी के काम करता रहेगा सारे। ओ मैं पर तू, आप उरे के करो हो? खड़ा हो। इसा के बात होगी? कहाँ पे था? किम्मे नहीं, मैं तो बाजार गया था। के बात? कुछ सामान भी ना दिख रहा, ना तो तू नाश्ता बना के गया, ना कपड़े धो के गया, एक भी काम घर का नहीं करके गया। बाहर इसा के काम था? वो किसी का एक्सीडेंट हो गया था और मैं उसने अस्पताल छोड़न गया था। के बात? सैलरी इस घर तै मिले है या बाहर के दे हैं? मन्ने एक बात बताओ, काल ने आपका एक्सीडेंट हो जा खुदा न खास्ता, आपने कोई बाहर का आदमी लेके जावे? मुंह ना बंद कर ले, चुप। कि तू या चाहे कि मेरा एक्सीडेंट हो जा? ना, ना, मैं कद बोल रहा हूँ आपने कि मैं आप तो फिर और क्या कहने लग रहा तू? मेरी बात सुन, आज के बाद पहले घर का पूरा काम फिनिश करके उससे के बाद घर तै बाहर निकलेगा, चाहे घर का ही कोई काम हो। उस बेचारे की जान जान में हो रही थी। मैं क्या कह रही हूँ, बराबर जबान नहीं लड़ाना तने, और कोई हक भी ना है। इस घर का सदस्य कोन्या तू, नौकर है, और नौकर की हैसियत में रहा कर, समझ गया? ठीक है मालिक। कपड़े धो पहले वे। ठीक है। भाई साहब ने सिर पे चढ़ा रखा तू, मैं ना चढ़ाऊं। बेशरम, फायदा ही ठाण लाग गया म्हारा। ज्योति की शादी वादी का जिक्र करें किते भाई साहब? भई अभी करांगे, ना करांगे, और कुछ टाइम बाद। मना करे हैं बे तो, न्यू कहे है, जब तक इसकी पोस्ट ग्रेजुएशन नहीं हो जाती ना, तब तक कोन्या करते किते भी। तो उसमें तो टाइम है गया, 2 साल। तो बोले, उम्र थोड़ी लिकड़ी जावे है, कर देंगे। छोरी बोझ थोड़ी हो रही घर पे। बोझ तो ना हो रही, पर मैं जै मारे पूछ रही हूँ, कहो थे ना उस दिन आप कि ज्योति की शादी के बाद मैं भाई साहब तै बात करूंगा हिसाब किताब की। तो मन्ने तो न्यू ही सोची थी, अक बात बात में बात ले लूँगा। उस टाइम आपने टाइम भी 6 महीने कह दिया था। हाँ, तो इब जबरदस्ती कर ल्यूँ के मैं उनके साथ? बड़ी अजीब बात करण लाग रही है। न्यू कह दूँ, अक भाई साहब, जितना जल्दी हो सके उतना जल्दी करो। सारी हाण बेहूदी बात रह जावे है। हाँ। रवि। आ गए भाई, आ गया, बैठो। बैठ जा। देख। ठीक है। वो जोन सा बिजनेस चाहवै है, अपना बिजनेस चालू कर ले, पैसे मैंने ला के दे दिए हैं, ठीक है? भाई साहब, इतने पैसे कित तै लेके आए आप? उस चीज की तन्ने सोच नहीं होनी चाहिए, तेरा बड़ा भाई हूँ। और फिर भाई साहब, अलग-अलग बिजनेस क्यों था? आप कर तो रहे हैं तो अपने घर का ही। कोई बात ना बेटा, फिर के हो गया? मेरे आगे जिक्र करया था, और रवि कोई दूसरा तो है नहीं, इसके खातर तो मैं जान भी दे दूँ। या बात तो थम भाई साहब सही कहो हो, पर मैं न्यू सोच रहा था, अक चाल रहा है काम, एक एक कंपनी में चला लेंगे। कोई बात ना, एक बात बताऊँ रवि, मैं न्यू चाहूँ हूँ हमारा बिजनेस भी बढ़े। आज एक फैक्ट्री है, दूसरी भी फैक्ट्री हो जाए, तो एक बिजनेस तू कर ले, एक बिजनेस मैं करण लाग रहा, और जैसे ही थोड़ा टाइम होगा, अपना एक और खोल देंगे। ना, ये बात तो सही है भाई साहब, पर मेरे तो पैसे वाली चिंता हो रही है, आपने कितना एडजस्ट करे? इस चीज की चिंता ना करे, न्यू कहा करे ना रवि, जिंदा हाथी लाख का हो है, मरे हाथी 1.25 लाख का हो है। मैं तो मरया मरया पैसे दे के जाऊंगा, अरे मैं तो जेल लाग रहा हूँ, बढ़िया ही चल। बात करो आप। तो फिर जानकी, मैं गलत थोड़ी कहूँ। मरण की बात है, ये आम सा अपने। तो इन्हें ठीक है, अपने पैरां पे खड़ा हो जाएगा, अच्छी बात है। बस मेरे जिंदे जागते वो पैरां पे खड़ा हो जा, उसके बाद मन्ने न्यू हो जाएगा कि हाँ, यो अपनी कंपनी ने भी संभाल लेगा और मेरी कंपनी ने भी संभाल। अब कंपनी का मालिक बन गया ना, तो ये छोड़ दे पहरनी इसे सी। कोई बात ना। बैठो दे। आजकल के बालकां के फैशन है जानकी, तन्ने कोन्या बेरा इन चीजां का। भाभी तो घर तक ही रह ली, बाहर का ना बेरा। कोई बात ना। सही कह रही हूँ मैं। ठीक है। हाँ, बना, ठीक है, बना ले बेटा। हाँ भाई, एक बात बताऊं, तन्ने वो थोड़ा और ध्यान देने की जरूरत है बिजनेस के मामले में। न्यू नहीं पैसा आ गया तो उसने एकदम तै ला देगा। मेरे ते बूझ के और जब लाइए, मैं बताऊंगा तन्ने किस हिसाब तै पैसा लाया करे, ठीक सै? भाई साहब, मैं तो रियल एस्टेट में सोच रहा था, अब 10-12 प्लाट लेके गेर देवां हां, रेट बढ़ाएंगे। ठीक है। न्यू है, कंपनी पहले दो चालण लाग रही है, तीसरा बिजनेस थोड़ा अलग हो जाओगा। यो धंधा भी ठीक है, और मन्ने बेरा है, ये तुम्हारे कांधा तै ऊंचा हो गया है, मेरे तै ज्यादा समझदार हो गया है। और एक बात बताऊं जानकी, न्यू कहा करे है, अक बाप और बेटे का इसा रिश्ता होया करे, जिसा छोटे भाई का और बड़े भाई का होया करे। और तो न्यू कहा करे है, बेटा बाप तै बड़ा कुहा जाया करे। क्यों? क्योंकि उस बेटे पैदा होने के बाद उसने बाप की उपाधि मिला करे। तो मैं कामयाब आदमी हूँ ना, तो वह उपाधि मन्ने जब मिली है, जब मेरे भाई ने मेरा साथ दिया है, तो मेरे से ज्यादा कामयाब तू है। भाई साहब, आज नैना भी जिक्रा कर रही थी, बोली, अक ज्योति का रिश्ता कर दो, है एक लड़का उसकी निगाह में। मैं तो उसते मना कर गया, अक आप मना करो थे, ग्रेजुएशन ना हो जाए इतने उसकी, इतने कोन्या करते, पर देख लो, इसे इसे रिश्ते बार बार ना आया करते। ठीक है, मना क्यों करे था रवि? तू अपनी छोटी भाण खातर कोई भी फैसला करेगा, वो गलत थोड़ी करेगा। मन्ने तेरे ऊपर पूरा भरोसा है, पढ़ी लिखी है, म्हारी ज्योति पढ़्या लिख्या वो होगा जिसको इसने पसंद करया है। भाई, पसंद इसने कोनी करया, पसंद नैना ने करया है। तो फिर ये और भी बढ़िया बात सै, नैना अपनी ननद के लिए कोई गलत रिश्ता थोड़ी पसंद करेगी। या बात सही कहो हो। और जो लड़का है ना, उसे ने रियल एस्टेट की सलाह दी है और रियल एस्टेट का ही बिजनेस करे है। ठीक है, कोई बात नहीं, तम स्याणे हो, समझदार हो, सारे इकट्ठे मिलकर जो फैसला करोगे, मन्ने वो मंजूर है। ठीक है भाई साहब। ठीक है, चल आई भीतर। चलो, मैं कृष्णा ने कहूँ हूँ, आप खातर कॉफी बना देगा। हाँ, चलो। कृष्णा! खड़ी हो ले जानकी, तेरे भी गोडे टूट गए कती, हैं? चल, तन्ने भी दिखा के ल्याऊंगा तड़के, आ जा। अरे हो जाएगी, वा डील भी हो जाएगी, क्यों चिंता कर रहा है, मैं हूं ना। ठीक है, ठीक है, ओके। कुमार साहब, जो आपने कंपनी के नाम पे लोन लिया था ना, उसके ये कागज है, इन पे दस्तखत कर दो आपके। अच्छा, गारंटी चाहिए? हाँ, गारंटी। ठीक है महेश यार, ये ले। और बोल। आपके गारंटर के भी साइन चाहिए। ये तो आपके हो गए, आपके गारंटर के भी साइन चाहिए। हाँ, तो कोई बात नहीं, ये तो पब्लिक डील है, मैं जानता हूँ इन चीजों में गारंटर चाहिए हो है। कोई बात ना, रवि कर दिया। रवि, रवि। हाँ जी भाई साहब। ये बिजनेस के कागज होया करे, तू तो जाणे है महेश, इनमें तो होती है ये। अरे वो रवि भाई, यो महेश आया था, और जो मैंने लोन के पैसे लाके दिए थे ना तेरे ते। लोन के? हाँ, वो पैसे लाके दिए थे, एक बार अपना बिजनेस चालू कर लिए। तो आप तो यूं कहो थे, मन्ने एडजस्ट करे गए। तो वो एडजस्ट ही करे, वो मैंने अपनी फैक्ट्री पेपर रख के गिरवी, और उनके ऊपर मैंने लोन लिया था, उसके ऊपर मैंने दे गारंटी पेपर लाया है, मैंने साइन कर दिए। लेकिन ये नहीं सोचे है कदे वो पैसे देने तै पहले मैं मर जा, और वो मैं पैसे ना दे पाऊँ तो गारंटर चाहिए एक, तो तू मेरा गारंटर बन जा, ले कर दे साइन। तो भाई साहब, मैं किस तरह साइन कर सकूँ हूँ? सही तो कहो है महेश, कल आपका कुछ हो गया तो मैं ये पैसे किस तरह भरूंगा? किसी बात करण लाग रहा है रवि? मेरा कुछ कोना हो, लेकिन ये पैसे तो देने पड़ेंगे। और ये तो एक कागजी कार्रवाई है, फॉर्मेलिटी है, या तो करनी पड़ा करे। अगर तू इसके ऊपर साइन कर देगा तो मतलब न्यू थोड़ी ना है कि मैं मरे जाऊंगा, हैं? कर दे ले। किसी बात करण लाग रहे हो आप? बड़े मालिक ने इतने रुपये ला के दिए आपने अपना बिजनेस स्टार्ट करने हैं, और आप एक साइन करने लाग रहे हो। अपनी औकात भूल गया के तू? नौकर है इस घर का, नौकर है। मेंबर बनने की कोशिश ना करे। रवि, ठीक है, रुक जा कृष्णा, ठीक है, मत कर साइन, कोई बात ना। महेश, एक काम कर, ले, ये कागज ले जा, कल मैं ऑफिस में आके मैं अपने आप बात कर लूँगा, कोई ना कोई सॉल्यूशन मैं निकाल दूंगा, जा। चल ठीक। भाई साहब। क्या हो गया बहू? मेरे पैसे चोरी होए अलमारी में तै। इब नू बताओ, घर में तै रुपये गए कित? बहू, किसी बात करे है, चोरी कौन करेगा चोरी? धर के भूल गई होगी किते, दाएं बाएं पा जाएंगे, फिर देख लिए एक बार। अलमारी की बजाय और किते ना रखती मैं रुपये, फिर कित गए नू बताओ। और पूरे 10,000 रुपये थे। तो फिर अलमारी में तै कौन काढ़ेगा बहू तेरे पैसा ने, किसने जरूरत सै सारे की? बता, तू देखो, किसी बात करना? मैं कहना कोनी चाहती, क्योंकि जिसका नाम लूंगी ना, वो आपके लिए वफादार होगा, लेकिन मन्ने ना लगता म्हारे लिए है। तन्ने शक सै के किसे पे? हाँ, शक है। मेरी अलमारी की चाबी का आपके भाई ने भी ना बेरा, लेकिन कृष्णा ने बेरा है। वो हर चीज की जांच पड़ताल रखे है, कित के रखे है, कित नी। कहीं कोन पाए मन्ने तो पैसे। सुन लो यो। तो फिर? कृष्णा की लाओ एक बात। नहीं, कहना के चाहो तम? कृष्णा ने चोरी कर ली? भाई साहब, इसमें कहना के है? आज तक पहले कदे चोरी करी है कृष्णा ने? फिर के हो गया? मैंने तो आप तै भी तो पूछी है, आपने थोड़ी चोरी करी है। पूछना तो पड़ेगा। तो तने उससे का नाम क्यां तै ले दिया? तू न्यू भी तो कह सके है, के बेरा किसका मन खराब हो गया हो। क्योंकि बाहर का माणस वो है, अपना कहना तो कोई अपना ना होया करे। तो भाई साहब बुला लो उसने, पूछ लो, दूध का दूध, पानी का पानी। कृष्णा, कृष्णा। देख्या, चोर की यही निशानी होया करे। कृष्णा। इतना भरोसा भी ठीक नहीं है। क्या बात होगी? तने बहू के पैसे काढ़े अलमारी में के? मैं पैसे काढूंगा? के बात, तेरी जबान क्यों लड़खड़ा रही है? मैंने इसकी तलाशी लो, तलाशी लो। ले, ले लो तलाशी, तलाशी ले लो मेरी, लो। मैंने कोई रुपये काढूं? इतने साल हो गए मैंने इस घर में नौकरी। तलाशी ले ना अब इसकी। रवि रुक जा, मैं इसकी तलाशी लेने लाग रहा हूँ। दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा बहू। तन्ने भी नू है ना, यो चोर है। अरे यो घर ते बाहर का है, तो इससे ने तेरी अलमारी में हाथ साफ करया है, तेरा भी शक दूर हो जाएगा। किसी के ऊपर इल्जाम नहीं लाया करते, नौकर है हमारे घर का, तो इसका मतलब यो चोर थोड़ी है। ले, कड़े है पैसे? इसने पूरे 10,000 है ये तो। कितना है ये पैसे? देख लिया भाई साहब। बिल्कुल भी नहीं बेरा कितना। अरे इसकी जबान बताण लाग रही है। मेरे पॉकेट में रुपये, तन्ने नहीं बेरा पैसे कितना है? साची बता दे मन्ने। मालिक, मैं इसे तो मालिक, हैं? यो सिला दिया तन्ने मेरे ती। मन्ने के नहीं करा तेरी खातर? मैं तन्ने कुड़िया पर तै कचरे के ढेर में तै ले आया था, उड़े गोबर बास मारण लाग रहा था, और मैं तन्ने अपने घर में लेके खवाया, प्याया, इतना बड़ा कर दिया, हैं? अपने घर के मेंबरां जितनी तेरे ती, और तन्ने मेरे घर में तन्ने चोरी करी, तन्ने शर्म कोनी आई? मालिक, मैंने ऐसा कुछ भी ना करया। अब गलत। यो चोर चोर नहीं, झूठा भी है। इब भी आ नहीं बरता। तू एक काम कर, तेरी कोई जरूरत नहीं है इस घर में, चोरां की कोई जरूरत नहीं है। एक काम कर, घर ते लिकड़ जा, जा, चला जा इस घर ते। नहीं है जरूरत तेरी। तेरे को चला जा। ये करता नहीं। बेटे से भी बढ़ के भरोसा करे था इस पे, देख लो। देख लिया आपका वफादार नौकर, इससे बढ़िया तो कुत्ता पाल लेते। कृष्णा, क्यों भगा दिया आपने? मैंने बेटे ते भी बढ़ के था कृष्णा। तू के सोचे है जानकी, मन्ने कृष्णा ते प्यार कोन्या, मेरा औलाद कोन्या, लेकिन मन्ने कृष्णा को अपनी औलाद समझ के पाला था। अर मन्ने जानबूझ के मारया उसके, साची बताऊं, मन्ने जानबूझ के इस घर ते ताया, मैं साची बताऊं। क्यों? तन्ने बेरा है, मैं खुद बीमार चालण लाग रहा हूँ। तड़के ने मेरा कुछ हो गया, इस गरीब बालक की, इस ईमानदार और इस शरीफ वफादार बालक की ये जिंदगी खराब कर देंगे। तेरा इस ऊपर के के हमला कर इसने जेल में गिरवा देंगे। उस टाइम पे इसकी जिंदगी का क्या होगा? भाई, तो आप उसे राजी खुशी भेज देते, लड़ाई करके भेजने की जरूरत थी? बेबे, मैं जानू मेरे कृष्णा ने, मैं जानू मेरे कृष्णा ने, वो कती नहीं जावे मन्ने छोड़ के, इसीलिए मन्ने उसके मन में अपने प्रति नफरत का बीज बोना पड़ा। तो उसके दिल पे के बीतेगी? आपने कभी पांच आंगली नहीं लाई उसके, आज तेरे मारी, भरी सभा में बेइज्जती करी। एक बात बता जानकी, आज वो इस घर ते चला गया तो कोई दिक्कत वाली बात ना, वो ठीक रह गया। तड़के ने अगर उसके ऊपर कोई और इल्जाम लगा के या कोई इज्जत का इल्जाम लगा कर या उसने जेल में गिरवा देती, उस टाइम पर तू के सोचे है, हैं? तो ठीक है, जो कुछ होया ठीक होया। वो कमबख्त, मैं जानू उसने, वो बहुत भोला और नादान है। क्या पता? उसने वा जिंदगी का सामना करना नहीं आया है। और मेरे जीते जी मन्ने वो घर ते काढ दिया ना, तो उन्हें जमाने की ठोकर जीना सिखा देंगी। उन्हें नू बेरा पट जाएगा, दुनिया और दुनियादारी के चीज हो है, अच्छाई बुराई के चीज हो है। के बेरा, कित गया होगा मेरा कृष्णा? खाना खाया कि नहीं उसने, कृष्णा? तनाव, जानकी, तू सोचे मन्ना, मेरा कृष्णा बहुत समझदार है। अर भगवान ने देखे एक दिन, एक दिन उसकी सहायता करण खातर जब यो कुम्हार भेजा था, तो मन्ने भी रहा है, मेरे कृष्णा, मेरे कृष्णा ने देखण खातर किसे न किसे कुम्हार ने वो आज भी भेजेगा। तू चिंता ना करे, चाल नीचे। कृष्णा, तो ठीक रहेगा कृष्णा। राम राम जी। तो किसी की लागी थमने वीडियो, कमेंट करके ज़रूर बता दियो। हमने अपनी तरफ तो पूरी कोशिश करी है कि कुछ अच्छा बना सका, कुछ अच्छा दिखा सका आपने। तो म्हारी कोशिश किसी की लागी है, यो भी कमेंट करके बताइयो। बाकी चैनल ने सब्सक्राइब कर लियो, क्योंकि म्हारी नई नई वीडियो चैनल पर आती रहेंगी कंटिन्यू। और शेयर कर दो, धुम्मा सा ठा दो। धन्यवाद।